उसकी तैयारी होगी थी के छोरे की? कर तो दी थी, न्यू कहा आएगा। चौपड़ चापड़। बाबू। हाँ, चल पड़े भाई। ध्यान राखिए अपना उठे, और पहुँच के फोन कर दिए। बेटा, खाण पीण का जरूर ध्यान राखिए और फोन करता रहिए। ठीक सै माँ, कर दूंगा। और पहुँच के जरूर फोन कर दिए। ठीक सै। और अपना ख्याल राखिए भाई, शहर का इसा ए सौदा है। ना, वो ठीक सै, राख लूंगा ध्यान। अपनी नौकरी नाकरी अच्छी दाव करिए, टाइम पर उठ लिए, कदे उठे भी सोए तैयार रहनू है। ठीक सै बाबू, राख लूंगा ध्यान मैं भी, तम भी राख लियो अपना ध्यान। अर किमे जरूरत हो ना तो मेरे धोरै फोन कर दियो। बेटा, म्हारे तो ध्यान राखण नै सब सै, चिंता तो तेरी खाए जा है ना, तेरा कौन उड़ै ध्यान राखेगा? इब शालू भी आड़ै रहवै है, सब आड़ै हैं। इसा माँ मैं बाळक कोनी, ब्याह तै पहले भी रहा करता, मैं अपना ध्यान राख लूंगा। अर बाबू, वो थारे अकाउंट में पिछला महीना की सैलरी गिरवा दी है, उन्नै कढवा लियो। हाँ, ठीक सै भाई। बेटा, पहुँच के फोन जरूर कर दिए, अर कई कई दिन लगाओ तू फोन करण में, तावळे कर दिया कर फोन। ये बातां में लाए राखोगे, इतना इसके बस लिकड़ जाएगी। अच्छा, ठीक सै, तू जा। ठीक सै, तो जाऊँ बाबू। हाँ, जा भाई, पहुँच जा। फोन कर दिए जांदे नै। सूना सूना हो जाए घर भी, चला जाए जब अमित। तो इब नौकरी तो करेगा, घर में बैठे कौन पैसे देगा? ये ब्याह में देख कितनी रौनक सी लाग रही थी, बढ़िया सबके में निमट गया, हैं, अर इब चल्या भी गया। ये मेरी सुन ले कान खोल के। देख। तेरी सदा ए सुणती आई हूँ मैं, ईब के न्यारी कहोगा, सुणा। नया बाळक आया है घर में, नई जगह है उसके खातर या। उन्नै अच्छी दाम समझा के, बुझा के, अर जी उस पर काम समझा दिए, किमे ना भी आवै ना, तो तू बता दिए उसतै। फिर हाँ, तू किसी किसी बात करे जा है, मैं बाळक रह रही हूँ, हैं? बहू पहला भी आ रही है या नई ना आई सही सी, हैं? बहू के बढ़िया तरियां ना राखती उसनै मैं। अरे तो दोनों नै समझा बुझा के राखूंगी, तू चिंता ना करे इस बात की। चिंता कोन्या करता, मैं तो एक बात कहूँ बस माड़ी सी, तू नया नया बाळक आओ ना घर में, अपणा माँ बाप नै भी छोड़ के आई है या, जिद करके कहूँ सूं, अक इसनै माँ का प्यार दिए, सब किमे अपना आप रंध जाएगी फिर। तन्नै मेरे ऊपर शक सै के किसी बात का? अरे हैं? शक तो कोन्या। फिर बढ़िया तरियां मन्नै पहलड़ी बहू नै ना राख रही के, हैं? उतानिया नै बढ़िया तरियां ना राखती। कदे कोई सुणन में आई है तन्नै किमे बात, हैं? ना। कोई छोरे नै कही हो, कोई इसनै बहू नै कही हो, अक बाबू माँ म्हारे गेला नू दो बात कर रही है के चीज में? ओहो, तू समझ ना रही, मैं क्यों कहूँ हूँ? छोरा अपणा भरोसा छोड़ के गया है इसनै उड़ै। ठीक सै, मैं बहू नहीं, बेटी बना के राखूंगी इसनै, बस। एक शांति। हाँ, ठीक सै। देख, सुत्या पड़्या सै। न्यू कहूँ हूँ, खड़्या हो ले, भतेरे दिन सो लिया इब। क्या हो गया? भतेरे दिन हो तन्नै ना कमाते नै, इब तो कमाणा ही पड़ेगा। पड़े तै काम ना चालै इब नू। क्यों, मेरे माँ बाप मर गए? उननै मरे बरोबर है समझ ले इब। क्यों, बाप तेरा बूढ़ा सै, कित कमाण जागा? माँ घर तै बाहर लिकड़ नहीं सकती, लुगाई की जात होगी। भाई सै वो छोटणा, वो कमाया करता, वो तो इब्बी भी कमावै सै खैर, पर उसनै तो बन्नो ल्या के बिठा दी। फेर वा बन्नो रपिये खोसै है, जुकर पहली चाल रहा था, नू ए चालैगा। खोसै कोन्या, आड़ै रह के नै सब क्यां पे काबू करेगी, तेरे पे भी, मेरे पे भी, माँ पे भी, बाबू पे भी। इसा के कदे होया है स्याणी, अर मेरे पे जो काबू कर पावै, तेरी ए हिम्मत कोनी बतो। हाँ, सही कहवै सै। इब एक बात बता छोटी सी, ये गैल गई क्यों कोनी? वो तो जावै था, लेके भी जा था, क्यों ना गई? सोचण की बात सै या। अरे वो कोनी गई होगी, छोड़ नै उन बातां नै, इस बात का और उस बात का के लेणा देणा? दिमाग लगा के सोच, बहुत गहरी बात सै या। और ये गहरी बात, घर का बड्डा सूं, कौन ना मानै मेरी बात? वो तो टाइम सर तन्नै बेरा पाट जागा, फेर नू मत ना कहिए, स्याणी तू बढ़िया कहवै थी, सही समझावै थी, मेरे अकल पै पत्थर पड़ रहे सैं, जो मन्नै तो समझी कोनी। किमे ना है, टेंशन ना लेवै, सारी चीजां का समाधान सै मेरे धोरै। ठीक? ठीक सै। या इबे पछंडे मारै है, थोड़े दिन रुक जा, अर जुकर मैं कहूँ ना, उससे बड़ चालिए। जै घर नै भी डट जा तो। ठीक सै ल्या, मैं तो तेरी मान लूंगी, अर सारी जिंदगी माननी ए ना सै। अरे बैठ्या खाया सदा, पहले कदे काम करया हो तो आज करूं। ठीक है वैसे। अब तन्नै भी दुखी ना होणे दूं, जी से ले अपना, ब्याही किस कार्य है तू। ए माँ। के सै? उरा। ठाली ना हूँ मैं, उरा। तू तो धरी गई। काम कितने तन्नै नू नहीं बेरा मन्नै। आ तो सही एक बार। तेरे पायां में मेहंदी लाग रही है, मन्नै बुलावै तू बुढ़ापे में। बोल। न्यू बता, तन्नै डर नहीं लगता? इब क्यां तै डर लागेगा, हैं? तू रही, अर तेरे तै ना डरी मैं आज ती, अर इब मैं क्यां तै डरूंगी, नू बता। माँ का सबतै बड्डा डर बाळक का होया करै, कदे बाळक पै किमे आँच ना आ जा। ए खप्पर भरणी, हितेश कै किमे हो गया के? तावळी बोल दे, तू कित जा रही थी, के हो गया उसके? उसकै किमे ना होया, वो तो ठीक सै, उसका ध्यान राख जो बाहर जा रहा है। अर बन्नो नै आड़ै बिठा गया, तन्नै बेरा भी सै, कित की सै, कौण सै, इकै माँ बाप सै अक ना सै, घर बार सै अक ना, किमे बेरा भी सै? तन्नै चप देसी नै घर नै तो बाड़ लिया। देख, जब अमित ब्याह के लेकर आ रहा था, किमे देख्या होगा, जब लेकर आया होगा, हैं? तू क्यों बुद्धि भ्रष्ट करण लाग रही है मेरी? देख माँ, मैं क्यों तेरी बुद्धि भ्रष्ट करूंगी? मैं तो राह की बात बताऊं सूं। ये राह की बात तन्नै आज ती ना करी, या दूसरी घर में पां धर दिया इसनै, हैं? इब तन्नै राह की बात भी करणी आगी, अर वो भी मेरे गैला। किसे बढ़िया खानदान की पसंद करके ल्यावै नै, तो मेरा कोई एतराज नहीं था। इब एक बात बता, तू रोज अखबारां में न्यूज़ देखै है नै, अर वे साची भी होवै हैं। या तन्नै के बेरा, तेरे छोरे गेल्या आई है, के बेरा बीसां तै बात करती पावैगी, अर तेरे छोरे गेल्या भाज के आएगी। तू किसी बात करण लाग रही है? मैं तेरी एक या बात मान भी लूं, इसमें के वो है भी, या तू सच्ची ये बात करण लाग रही है? ये तो रोज के होवै हैं, नू पांचों उंगली बराबर थोड़ा ना होवै हैं। बराबर माँ, इसके लक्षण बताण लाग रहे सैं, जब भी मैं तेरे तै बताऊं सूं। अर एक बात बता, आज तक नै तन्नै या अपणी माँ तै, बाप तै, भाई तै, भाभी तै, बेबे तै, किसे तै बात करती देखी भी सै? बात तो ना करती देखी मन्नै। फोन पर लागी रह सै ना सारा दिन। किमे ना किमे गड़बड़ सै माँ। हाँ, मेरी भी इसनै कदे अपणी माँ तै या भाण तै किसे तै बात ना करवाई। या तो बात तेरी मानण की सै। फेर मैं के गलत बताऊंगी के? अर मन्नै के चिढ़ सै इसतै? मन्नै तो नुए डर लागै सै, कदे काल आड़े तै ही भाज ज्या और किसे गेल्या, म्हारा ही नाक कटवा देवै। ना, ना, वो दिन मैं इस घर में ना आण दूं। तो ठीक? माँ, उसतै पहला मैं किमे ना किमे राह बांध दूंगी इसका। बढ़िया रवांगे माँ, ठीक सै ना? एक बात बता, नई नई तो आई सै, ये मेरे देवर गेल्या क्यों ना गई, क्यों अड़ै रही सै? सोचण की बात सै। इसनै किमे ना किमे भेद चाहिए घर तै, या नू ना गई होगी। ठीक सै, तेरी बात तो सौ की सौ साच सै, मन्नै तो विश्वास होण लाग गया तेरी बातां पे। ठीक सै, ये मेरे ऊपर छोड़ दे तू। ओहो, महारानी जी की जय हो। जय राम फरमा लिया हो, तो जाके काम कर ले। के बात होगी जीजी, नू क्यूकर खाऊ पाड़ू हो रहे हो? अच्छा, ये घर का काम पड़्या सै, तू आड़ै बेड पे पड़ी सै, नू बता, मैं तेरी नौकर सूं के? सारा काम कर द्यूं अर तन्नै आड़ै ल्याके रोटी पाणी सेज पे सजा के दे द्यूं अर तू आराम तै मट मट खा ले, फेर कासण ठा के फेर मांज के धर द्यूं। चुप तो हो जाओ। इतनी पागल ना हूँ। तो कुण कहे तमने पागल और कुण कहे सेज पे तम रोटी टुक्का ल्या के दो? देखियो, धोळा दोफार है, इब के काम करूं बाहर जाके? क्यों, मन्नै के कदे काम ना करया? तू तो इब आई सै, मन्नै 4 साल हो गए इस घर में काम करती नै, सारा एक को एक संभाल राख्या सै। हाँ फिर जीजी, या तो बड़ाई की बात है ना, तमने बढ़िया ढाल घर संभाल राख्या है। मैं नाटू थोड़ी हूँ, पर इसमें छो मारण आली कुण सी बात है, वा समझ में ना आई मेरे। तू नू मतना सोचे, मैं तन्नै आड़ै समझाऊंगी। वो तो माँ की मती मारी गई है जो तू इस घर में बाड़ ली, ना ठाए गिरे घरां की नै मैं घर में कदम भी ना टेकण द्यूं। जीजी, पहली बात तो मुंह संभाल के बोलो, मैं इज्जत करूँ हूँ थारी, बड्डे हो, इसका मतलब यू कोन्या अक तम मेरे माँ बाप ने उल्टे बोलोगे। ए, तू जाण दे ना माँ बाप आली, जै इसी माँ बाप की कदर करै नै तो आड़ै ना आके पड़ै रे। जीजी, या मेरी जिंदगी है, मन्नै के चीज पसंद है, के करी, के ना करी, उसका दंड भी मन्नै मिलेगा और फल भी। आपने बोलण की कोई जरूरत ना सै। अच्छा, बेरा सै मन्नै, तेरे जिसी चंबो चाली नै सारी जाण्या करूं मैं, जो एक के घर में आके पड़ जा नै। चाहो फिर मेरे ते, क्यां तै बोलण लाग रहे हो? तू जाके काम कर ले, मेरे गेल माथा ना मारे, समझ गई नै? तो कर लूंगी, कम मैं सांझ तो हो जाण दो, सेळा तो हो जाण दो। अच्छा, वे डांगर भूखे पड़े, वे बाट देखण लाग रे, कोए डाणा म्हारे ती खाण ती आओगा, फिर तन्नै सांझ नै एक गिलास दूध भी चाहिए, कित तै लेवेगी? खाण पीण के भी उलाहणे दोगे के? मैं बता दे, पहले बता दे और मैं गेल चली जा। अच्छा, इब यो भी उलाहणा मेरे सर पर टेकै, गई क्यों कोनी? क्यों आड़ै रही है तू? मैं तो तमने बतेरी अच्छी मान्या करदी, थारा तो रूप पे और लिकड़्या। हाँ तो जा, रूप पे और लिकड़्या, चल खड़ी हो ले। एकली थोड़ी ना लागूंगी इस घर में काम करण खातर मैं। माँ ने बेरा पटेगा जब कित जाओगे? माँ के कहेगी? अच्छा, तो तन्नै आज दोस्त की याद आई है, आज मिलण आया मेरे तै। जब तन्नै लव मैरिज करी थी, पूछी दोस्त ने? जब तो मेरी जात भी ना पूछी तने। यार पूनम, तने के बताऊं, सब कुछ इतना जल्दीबाजी में हो गया, किसी ने बताने का मौका ना मिला। अरे कम से कम मेरा तो मुंह फूक सके था। वैसे तो तू मन्ने बेस्ट फ्रेंड बतावे है, और तने या बात मेरे तै छुपाई राखी, क्यों? तो फिर क्यों जी ना आ रही है, ये बता दिए रे। तने पार्टी चाहिए ना, वो तने मिल जाएगी। बात सिर्फ पार्टी की कोन्या अमित, यार तेरी शादी लेके मेरे भी कुछ अरमान थे, वे तो सारे रह गए ना इब। तो फिर तेरे अरमान ही पूरे कर देंगे, इब घर ने चालांगे ना, जब तू मेरे गेल्या चालिए, उड़े करांगे मौज मस्ती। सही कहवे है ना। अबकी बार ना अंकल आंटी तै तेरी शिकायत करके आऊंगी। बता, अपनी जिंदगी का इतना बड्डा फैसला ले लिया और मेरे तै बताई भी कोन्या। तने ये काम आ और क्या है? ना, स्याणा ना बने, तू पिट जाएगा मेरे कने। अच्छा, मार देगी तू मेरे? हाँ, मार दूंगी। क्या हो गया? तेरा ब्याह ही तो होया है, तू क्या सोचे है मेरा हक छूट जाएगा? फिर? मेरा हक भी तेरे पे इतना ही है, ठीक सै, बेस्ट फ्रेंड हूँ तेरी। तो बेस्ट फ्रेंड का मारे ये? तो पहले ना मारा करती। यार पूनम, ये हंसी मजाक तो न्यू चलते रहेंगे, पर मेरी सबसे बड़ी चिंता एक या है कि उसने मेरे घर के समझाना लाग जा। के मतलब? तेरे घर क्यां ने अभी तक वो एक्सेप्ट भी ना करी है? यार, उन्हें घर ने जगह दे दी, पर तने बेरा है ना, दिल में जगह बनाने खातर टाइम लगेगा। इस बात की मारी तो वो गेल्या भी ना आई। अच्छा, या बात है के? कोई बात ना, मैं अंकल आंटी तै बात करके देखूँ, मैं समझाऊँ। यार, वो सब कुछ अपना आप हो जाए तो वो बढ़िया है। हाँ, सही बात है। अगर ये चीज़ वो खुद करेगी ना, तो शायद बढ़िया रहेगा। खैर, छोड़ इन सब ने, कॉफी बना लो। छोड़ कॉफी ने, नू बता। हाँ। डॉक्टर साहब, आपका काम कैसे चल रहा है? मेरा काम तो बहुत बढ़िया चल रहा है, भगवान की दया से। बस सुबह जाना, शाम ने वापस आना, सारा दिन उसे में कट जाए। आज की छुट्टी थी भगवान की दया से। अच्छा, चलो बढ़िया। ये बना दे कॉफी, कॉफी पी के फिर मैं जाऊंगा मैं भी। बेरा था, बिना कॉफी उठे थोड़ी है तू। कॉफी पी के जाऊंगा तेरे हाथ की। ठीक है, बना के ले आओ। ला दो। है। हाँ माँ। के सुनिया मन्ने? के सुन लिया? भोले बनण की जरूरत ना है, नू बता दे, तू बड्डी बहू थी, के बोली कल? मैं क्या बोलूँ माँ, जीजी बोले थी। जीजी बोले थी, हैं? तेरी तो जबान चालती ना होगी। ये मेरे आगे इतनी चालन लाग रही है, तो लतर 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 करन लाग रही तू, जब कितनी चालती होगी? माँ, जबान चलने वाली कौन सी बात है, नू बताओ। अगर वे मेरे तै उल्टी बोलेंगे तो जवाब तो मैं भी दूंगी। वा तेरे तै बड्डी है। हाँ तो? वा उल्टी बोली है, तेरी जबान बत्ती चाल रही थी। तो माँ, वा मेरे बारे में ना कहवे थी, मेरे माँ बाप के बारे में कहवे थी। वे के उसतै छोटे हैं? तन्ने छोटे बड्डे हम अपने घर के तो दिख गए, माँ बाबुआ के बारे में इसने कह दी तो तन्ने देख ली के? तेरे तै बड्डी सै, हैं? जेठानी के होया करे, हैं? बड्डी भाण बराबर होया करे, और तू उससे तो उल्टी बोलण लाग रही। बेशक जेठानी हो माँ, अर बड्डा की इज्जत उनके गुण करवाया करें। अगर वे मेरे घर क्यां ने ओछे बोलेंगे ना, तो जवाब मैं भी दूंगी। अच्छा, तू किस खानदान की सै, हैं? ओछे खानदान की होगी, तेरे दिखण लाग रहे हैं लक्षण, ठीक है? तू बड्डे छोटे की आड़े कदर नहीं राखती अपने घर की। कौन सा खानदान सै तेरा, है? नाम, पता, गाम, गुआंढ तने बेरा सै? तेरे बेटे के क्या का बढ़ रही है तू म्हारे घर ने? तेरे बेटे गेल आई हूँ, इसका मतलब यो कोना कि मेरा खानदान ने नीचा बोलोगे तुम। आई बात समझ में? या तो आड़े इतनी बड्डी गलती हो रही है मेरे छोरे धोरे, तने ले आया। अपना परिवार छोड़ के आ रही हूँ मैं। किसने कही थी, हैं? मन्ने लेटर लिख्या था तेरा, तू म्हारे घर न बड़ जा कन। परिवार छोड़ कर चली जा, उस परिवार में भी तेरी बाट देखता होगा। क्यों चली जा, ब्याही आ रही हूँ, आड़े रहूंगी अब तो। आड़े रहेगी ना, तो म्हारी छाती पे मूंग ना दळन दूं मैं। हक है मेरा, मेरा धणी का हक है तो मेरा भी हक है। धणी तो उड़े चला गया, तू क्यों ना गैल गड्डी? क्यों? हैं? क्यों, घर कोन्या उसका? अरे मैं रही तो नू थी कि अपने परिवार में रहूंगी, थारे तै बोलूंगी, बतलाऊंगी, मिलूंगी। ओहो, सती सावित्री देवी जी, परिवार के बारे में सोचेगी तू, सोचे ना तो उल्टा ना बोलना हो तने। माँ, तेरे मुंह ते ये बात शोभा ना देती। तू बताओगी, तू बताओगी के बात शोभा दे के ना? हाथ मत ना ठावे। ना तो के कर देगी? बताऊं, अपनी शर्म तरवा लोगे। शर्म? हाँ। तू इतनी बोलण लाग रही है, हैं? इस घर में ना के तो तू नी अर के मैं नी, आज तेरा पत्ता साफ कराऊंगी, मैं भी देखूंगी तू इस घर में रह किस तरह जागी। हद होया करे इनकी तो, सबकी सोच एक सी। लागे आड़े रह के मन्ने गलती कर ली। पी लो ना इस पाणी ने, जब के नू कहो थे, "पाणी ल्या दे, पाणी ल्या दे", गळा सूखा है मेरा। मेरा टेंशन हो रही है। हितेश, टेंशन तेरा ना, मेरा हो रही है। क्या हो गया माँ? क्या हो गया? के बताऊं? हैं? तू कह थी ना, मेरे तै उल्टी बोली, तेरे तो ना, आज तो मेरी छाती पे मूंग दळन हो रही थी वा। उसकी इतनी हिम्मत होगी माँ। कहूँ थी ना, उसकी हिम्मत बढ़ती जान लाग रही है माँ। उसके तो उड़ती चिड़िया के ना पर काटने पड़ेंगे। अरे टाइम रहते काट दिए ना तो ठीक रहेगा, ना तो ना बेरा ना के हो जाएगा इस घर में। मन्ने तो वो फूटी आंख नहीं भाती हितेश, पहला बताऊं तेरे ती मैं। तू क्यों टेंशन ले रही है माँ? बैठ ना, सारी बात का समाधान है मेरे धोरे। के समाधान है? समाधान बोल। मेरी बात सुन, जुकर हम कहवां ना, उस बल चाली जाइए। उस बल चाले जाऊं? कहणा के चाहवै है? समाधान सै माँ, कहणा के चाहवां सां। इसने रोटी खाया पाछे दूध में मिला मिला दे जाइए। दूध में? सै के यो, दूध में मिला के मर तो नहीं जाएगी? के प्लानिंग कर रहे हो थम? किमे ना होवे, घर तै बाहर काढनी है आपां ने। वा जाके लिकड़े। बस। के गारंटी है वा बाहर लिकड़ जाएगी? की धोरै लेकर आ रहे हो दवाई थम? ये आडी बात फेर माँ, तने के चाहिए है? उसका तू ख्याल भी राखै, उसकी नुकर चुकर भी काढै है, तने वा इस घर में भी नहीं चाहिए। के चाहवै तू, नू तो बता दे। देख, चाहूँ तो मैं नू हूँ अक वा इस घर तै लिकड़ जा, पर नू नहीं है कि कदे वा मर जा अर म्हारे पुलिस पकड़ के ना हमने जेल में पीसै। तेरा तो नाम आवै कोनी, आवै तो भी मेरा आवै, मैं आप भुगत लूंगा। पागल है के तू? इस हाथ की उंगली या कट्टी जब भी मन्ने दुख, या कट्टी जब भी मन्ने दुख। हैं, तुम किसी बात करण लाग रहे हो या? समझा। किमे ना होवे माँ, वा मरे कोन्या इसते। पक्का है ना? हाँ, कोन्या मरे, पागल थोड़ी ना हम। घबरावै सै, म्हारे हूँ टेंशन हो रही थी, अक हम इसने देवां कुकर, तू आगी ने, तेरे पर तो घणा शक भी ना करे वा, आराम तै दूध में मिला के ले बैठी पी। माँ, तू उसके गेला राजी राजी बोले जाइए, वा पहाड़ां पे चढ़ी जाएगी। उसके आगे मैं तो कड़वी सूं ए, मेरी तो एक बात के कहणी सै। ना, तन्ने तो कह दी अक मैं तो कड़वी सूं, मैं कौन सा उसके आगे दूध की धुली होड़ी सूं? इब जो तड़के बात हुई है ना, वा मेरे तै नफरत करण लाग गई सै, ठीक? उन्हें क्यूकर घोल के प्याऊंगी मैं या? माँ, तन्ने कौन से मंत्र पढ़ने सै? सारा में तो आखिर में रोटी खा सै वा, आखिरी के दूध में ना थोड़ी सी मिला के ना, अर धर दिए दूध ने, आपे घाल के खा लेगी, तेरा नाम भी कोन्या आवे। अरे ये 5 दिन की पुड़िया है माँ, फेर ल्या दूंगा दोबारा, टूटनी नहीं चाहिए ये। 5 दिन में असर होण लाग जाएगा के मैं? थावस राख माड़ा सा। मन्ने तो बस है ना, वा तावली तै तावली इस घर तै काढणी सै। जा म्हारे, मेरे तकाजा लाग रहा सै, या असर कर देगी कि ना कर देगी। इतनी तावली करांगे ना, वो इसका धणी बैठा परली बड़, उन्हें बेरा पड़ जाएगा, वो आके फिर खड़दू करेगा, सहज सहज होगा सारा काम। ठीक सै, मैं आज तै शुरू कर दूँ या पुड़िया देणी उसती। हाँ, नू कलेश एकदम ना घट्या करे। ठीक सै। पर ना मोड़े सोऊं। चाह बना के लेके आऊँ आपके लिए। हाँ, इब तू चाह बना के ले आओगी सोण का टाइम पे, इब तिकड़ जा रही थी। अड़े थी, घर के काम ना फूकूं के? शालू बेटी। हाँ माँ। के करण लाग रही सै तू? बस सोऊंगी, कुछ नहीं। सारा दिन काम करके थक गई होगी ना? ना, इसी तो कोई बात ना। इसी क्यों ना? तू ना बताओगी तो मेरे के समझ में ना आओगी। मैं के सब दिन तन्ने देखती क्यों ना? हैं? तू लागी रे, वा तो बड्डी सै ना, वा तो इतना है, मन्ने बेरा सै थोड़ा सा काम करे, तू सारा दिन लागे, पर मैं कहती कोन्या, बड्डी सै वा, उन्हें घणे दिन हो गए आए, तू नू कर, थक रही होगी ना, इबे दूध पी ले गरम गरम। तू क्यों दुखी हो थी माँ? मैं कर लेती ताता अर पी लेंदी। किसी बात करण लाग रही बेटी तू? तू सारा दिन काम करे जा है, मैं तेरे दूध भी ना दे सकती के गरम करके? अर मैं तेरी माँ नहीं हूँ के? ले बेटी पी ले। ले माँ। आराम से पी ले, पी ले। इब उठ कर नहा ली है, को डाणा हो लिया। माँ उठ जाएगी ना, क्यों टेंशन ले रही है? टेंशन क्यों ना हो, सांझ ने थमने वा दवाई दी थी, वा मिला के दे दिया, के था वो, हैं? सुख शांति तै चाय पी लेने दे, आ जाएगी उठ के ना आप। सुख शांति किसी बात होगी, हैं? इतनी उठ के नहा ली, चिंता क्यों नहीं होगी, नू बता दे। कोनी मर रहा तो, बताई तो थी माँ तेरे ती, इसी तावली ना गड्डा वा। ना गड्डे, गाडण ती तो दी थी तन्ने दवाई, हैं? के होया इबे? तो मन मेरे भड़क कर दी थमने। तो मन ते के कही थी, सहज सहज करेगी असर दवाई, एकदम तो ना करे। या किसी आवाज थी, हैं? ये आग लग गी रे। ना, ना मर, ना मर, ना। ना। मारना चाहूँ मन्ने, मन्ने बेरा, दूर हो लो, दूर हो लो। ना। क्या हो गया? क्यों, क्यों? दूर हो, दूर हो। मन्ने, मन्ने मार, ना मारे, ना मारे। दूर हो जा, दूर हो जा। ना। भाई रे, अमित धोरै फोन कर दूं, छड़ देना। देखे नहीं, ये भी अब मारण लाग रही, मारे, पर तड़के पत्थर भी ठा के मार देगी, तो फोन करो धोरै। डट जा, दिमाग ठीक सै माँ, क्यों उसका टेंशन देण लाग रही है? टेंशन भी ना दूं, ये के तै के करण लाग रही है, हैं? तड़के घेटी में गूठा और दे दे म्हारे, तू फिर भी नू कहिए। मन्ने तो ओपरी पराई का लागे है, कोए बाबा ने दिखा के ना झाड़ा झूड़ा लगवा दे, ठीक हो जाएगी। देख, ओपरी पराई का कुछ भी हो, लेकिन भाई ने बुला ले तू, उसके आगे होगा जो कुछ होगा। मन्ने नहीं बेरा, तू किमे भी कर। माँ, डट जा ने, सोचण दे ने। सोचण दे। मन्ने सोचण दे, वो हो सके कुछ और बात। तू चल बाहर चल, इसने छोड़ दे, एकली ने छोड़ दे माड़ी देर। चल। के बात अमित, इतनी अर्जेंट फोन करया तने, कुछ काम था के? काम है, टेंशन है मेरे को सुत्ती। टेंशन? के बात, सब ठीक ठाक तो है ना? और तो सब ठीक है। माँ का फोन आया था, मेरी बहू बेरा ना किसी हरकत करे है पागल आली, उनका मारण भाजे है। न्यू किस तरह हो सके है? किमे चोट चाट लागी के उसके? चोट चाट तो किमे कोनी लागी, बेरा कोनी बस रात ने सही सूती थी, सुबह उठदी ये हरकत करण लागी। या चीज पॉसिबल तो ना है अमित, पर जो तेरे घर के कहवे है तो वे झूठ थोड़ी ना बोलेंगे। तू एक काम कर, तू छुट्टी लेके ना आज घर चला जा और उसने मेरे पास लेके आ। हाँ नू ठीक से, बस मेरी एक बार या समस्या दूर कर दे, मैं तेरा जिंदगी भर एहसान नहीं भूलूंगा। इसमें एहसान वाली के बात है अमित? मैं एक डॉक्टर हूँ और ऊपर ते तेरी दोस्त। जे इसी प्रॉब्लम में मैं तेरा साथ ना दूंगी तो के फायदा इसी दोस्ती का? तू एक काम कर, उसने मेरे पास लेके आ। देख, बिना चेकअप के तो मैं कुछ बता ना सकती। ठीक है, तो मैं फिर इब्बे लिकड़ूं हूँ। हाँ, ठीक। तन्ने तो जिद बताऊं ना भाई जी, मन्ने खुद नहीं बेरा हो अक इसका होया के है। इसी के पटमेड़ी पड़ गई रातों रात, एक के दम ही नू बीमार हो गई, यो पागलपणा आ गया इसमें। बाबू, बेरा कोनी, पहले तो बेरा कोनी, ये बेरा नहीं एकदम क्या हो गया? मैं बताऊं हूँ के होया, के नहीं होया। जो जितने ओले करेगा ना, वो भुगतेगा, और वो भुगतण लाग रही सै। के ओले काम कर दिए माँ? महीना ब्याह ना होया है। राण दे तू, राण दे, घणे चौधर के फार्म ना भरे, ना ही माती बने तू उसका। जो माँ बाप का दिल दुखाया करे ना, वो आखिर में नुआ भुगत्या करे। रहने दे, के जी दुखा दिया उसने माँ बाप का, खामखा पड़ रही उसका गल्या। और भाई एक काम करे, किते बढ़िया अस्पताल में दिखा ले इसने, कोई ठीक सा डॉक्टर टोह ले। किते डॉक्टर दिखाने की जरूरत ना है, के तो इसने पागल खाने में भर्ती करा दे, के इसने इसके घर ने भेज दे। समझ में आ गई ना? कोई रुपया लगाने की जरूरत ना है, इसी बीमारी का कोई इलाज ना होता। कित छोड़ के आऊं मैं इसने? मेरा फर्ज बना, मेरे ब्याही आ रही है। इसी सी बहू आ के फर्ज दिखा दूंगी तने मैं। तो ठीक कहे हो, गलत के कहे सै? भाई इसकी तो आदत हो रही है बे बे करण की, समझ गया? जो मैं कहूँ सूं ना, वो काम कर ले, कोई डॉक्टर देख अच्छा है। हाँ, और करा ले इलाज थारी ये इसका। चाल है इस घर में, है? मैं तो पागल हूँ आड़े, मेरी क्यों सुनोगे तुम? और हैं? कसर भी है तेरे में पागल में। हाँ, तो मन्ने भर्ती करा दे, जब उसने ना कराओ तो। करानी ये पड़ेगी, दिख गए तेरे लक्षण। हाँ, दिख गए। तन्ने तो मेरे लक्षण दिखे, वो भौंकण लाग रही, वो पाड़न लाग रही सबने, वो इसके लक्षण ना दिखते तन्ने। फिर आदमी के बेरा, बीमारी का बेरा पाटे, कद लाग जा, कद ना। या बीमारी है, के बेरा के गल्ला गल रही सै इसके भीतर में। जा रे। माँ, मैं डॉक्टर के लेके जाऊंगा, दिखा के ले आऊंगा। हाँ, दिखा ले, कोनी आती, हाथ जोड़ू सूं, दिखा लो थम। मेरी मत सुनियो कोई भी इस घर में। अरे भेणो, बस लेने दे, ढूंढ ले। मैं तो दिखा ले होगा, हो जाए, किस जागी बेचारी है? न मन्ने उजाड़ रखे है, कहना के चाहो तू? हैं, वाई बसाओगी, हैं? कहना ऐसा, हाथ जुड़वा ले तू, तै पां पकड़ लूंगी तेरे। हाँ, ये करने आओ तेरे। धर दूंगा एक। ठीक है, कौन है? बाबू, बाबू। हाँ भाई। बाबू। ये के बताई भाई डॉक्टर ने? बस बेटा, ड्रामा ले। एक बार बाबू सारा ने बाहर बुला, मन्ने तो सारा से बात करनी है। अरे सुनो के, बाहर ना आओ सारे। के हो गया? के हो गया? डट जा। के बताई भाई डॉक्टर ने? बाबू, डॉक्टर ने बताई है, किसी ने इसने जहर दिया है, इसी दवाई दी है, जिससे रोज पागल होंदी गई है। अच्छा रे। और जानबूझ के दिया है वो। कौन सन दिया है? और मेरे घर ने मेरी या पीठ के पीछे यो काम? हमने के बेरा के, किसने के दिया है? माँ, बातें छुपाओ ना। मेरे से एक चीज बता, या घर ते बाहर ने गई नहीं, 20 दिन सारे ब्याह न होए से, तो कौन से? फिर चार आदमी हाँ घर ने, के तो राजी खुशी बता दो, और ना मैं तसल्ली काटूंगा सारी। फिर बोलते कोनी कोई सा भी। हमने कुछ भी ना, हमने के करा, के ना, के चाहो तू? तो बाहर का तो कोई आया कोना, और किसका के फायदा होगा इसते जहर देण ते बाहर कत के, हैं? किमे होना से तो थारा ही होगा। बोलती कोनी, बोल। बाबू, माँ ने दी थी। झूठी चल्ला, तू मन्ने फंसवाण लाग रही, मन्ने के करया है? मन्ने कुछ ना करे, झूठ बोले है या। बोल रहे है या, हैं? और झूठ भी नहीं बोलती। बता। झूठ बोल। बोले। हितेश ने दी थी, हितेश ने दी थी। बोले। हैं? के लोभ था? किमे ना बाबू, बस नू था जो कमाया करदा, अर या बहू आया पाछे हमने आना भी कोन देण दे री। इस मारी इसने घर तै ताड़न खातर है बस। हाँ, फिर थमने सलाह मिला ली तीनुआं ने मिलके, अक इसने मार द्यां। मारण की कोना प्लान करी थी हमने, हम बस सोचे थे या घर तै लिकड़ जा बस। अरे थमने तो या इसी कर दी ना, जीण की ना मरण की। इतना ना सोचा था हमने। कसर भी छोड़ राखी है मारण में इसमें। तू भाई खातर इतना डूब गया, अपने स्वार्थ खातर। अरे अगर तन्ने रीस करनी थी, यो कमावै था, इसकी कमाण की रीस करा ने, यो बहुत अच्छा तरीका टोया थमने, हैं? शर्म आओ थोड़ी बहुत। यो भी तो अपना घर छोड़े पड़्या था, अपने बाळकां ने छोड़े पड़्या था, अर तू तो एक लुगाई सै, नू सोच लिया, अपना माँ बाप ने छोड़ के आ रही, अपना परिवार ने छोड़ के आ रही है, क्यां के भरोसे? तेरे छोरे के भरोसे। और यो उरे तेरे घर ने छोड़ के गया, थारे भरोसे, और थमने इसके साथ यो कर दिया। यार, मेरी तो इसने बुद्धि भ्रष्ट कर दी ना, तो मेरे कोई मतलब ना था मैं इसके गेला नू कुछ करूंगी। कि तू गोबर खा है? ना। तेरे दिमाग में क्या भरया सै? अरे तू तो इस घर की बड़ी थी, अगर तेरे ते ये किमे सिखावैं थे, समझना चाहिए था तने। जिस छोरे की कमाई खाण लाग रे, उसे का घर उजाड़न चाल पड़े थे। अरे बेटा, मैं कहूँ तेरे ते, इस घर में अठन्नी नहीं देगा। कमाओ और अपना खाओ, और जै इसी हरकत दोबारा होगी तो गेट खोलते आनी बाहर नहीं लगाऊंगा। सोच लियो अपना, ना अपना कमाण लाग जा। चल बेटा, ले चल भीतर इसने। ठीक सै बाबू, जो कहोगे वो कर लूंगा मैं तो, पर इन्ने कसर नहीं छोड़ राखी है। लिया। तेरे बिघन के बोए होड़े बीज सैं ये, हैं? तन्ने किस पैड़े चला दी मैं? वो आदमी आज तै मेरे ते ऊंची आवाज में बात नहीं करया करता। तेरी वजह तै, सारा तेरी वजह तै होया है।